समाजवादी पार्टी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। मुलायम सिंह यादव अमर रहे, अमर रहे, अमर रहे। अखिलेश यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। पंकज पांडे जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जी हाँ प्यारे भाइयों और बहनों, आप सबके अपने युवा चहेते प्रत्याशी बड़े भैया पंकज पांडे जी को वार्ड नंबर 35 सुल्तानपुर से जिला पंचायत सदस्य बनाएं और अपने क्षेत्र का विकास कराएं। पंकज भैया के जितावे के बाद वार्ड नंबर 35 चमकावे के बाद पंकज भैया के जितावे के बाद वार्ड नंबर 35 चमकावे के बाद जिला पंचायत सदस्य बनावे के बाद जिला पंचायत सदस्य बनावे के बाद चाचा चाची साथ निभावे के बाद हर घर खुशहाली लावे के बाद पंकज पांडे जी के बाकी जितावे के बाद जिला पंचायत सदस्य बनावे के बाद। वार्ड नंबर 35 सुल्तानपुर से समाजवादी पार्टी के जिला पंचायत सदस्य प्रत्याशी बड़े भैया पंकज पांडे जी ने ठाना है कि अपने क्षेत्र में पूर्ण विकास कराना है, हक अधिकार दिलाना है। शिक्षा व्यवस्था के ठीक करवाई है, हक अधिकार जन जन के दिलवाई है। क्षेत्र में विकास करवावे के बाद टूटी सड़क के पक्की बनवावे के बाद पंकज पांडे जी के बाकी जितावे के बाद पंकज पांडे जी के विजयी बनावे के बाद। समाजवादी पार्टी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। पंकज पांडे जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। सबको देखा बार बार, इनको देखो एक बार। इस बार वार्ड नंबर 35 सुल्तानपुर से बड़े भैया पंकज पांडे जी को भारी से भारी मतों से विजयी बनाकर जिला पंचायत सदस्य बनाएं। जनता के भाई हवे जनता के लाल हो, जनता के खातिर बनी स्वच्छ अस्पताल हो। बस एक बार आजमावे के बा पूरा क्षेत्र के शान बचावे के बा पंकज पांडे जी के बाकी जितावे के बा जिला पंचायत सदस्य बनावे के बा पंकज भैया के जितावे के बाद वार्ड नंबर 35 चमकावे के बाद जिला पंचायत सदस्य बनावे के बाद पंकज पांडे जी के विजयी बनावे के बाद।